अरे बाप रे बाप। अच्छा ये बताव का हो भौजी। हमारा नैहरवा रल हव हाँ तो तारा के चूटा माटा कटत रहसन पिछुआड़वा में। ना हो भौजी हमारा के चूटा माटा काहे खातिर कटिया सो हम बताओ। तब का फनाई रल हव कि ये भौजी चल हम गाँव में लिया के चल हमारा गाँव में लिया के। अरे भौजी देखो अपना घरे रहे के न हे ने बानी हो। अपना घरे रहे के न हाँ दू रोटी कम खाए के लेकिन तम ठीक रही आ उजिया खाए के आ रहे के न तो एक आदमी बात सोचत हुई लंबा चौड़ा जान जा। बहुत तहर दिमाग चलेला। आंखे के आनर हड़ लेकिन दिमाग के सही हो। जाना तलू का आज के दिन में कोई नहीं के बोलत तारा गाँव में चाहे दूसरा ठाई रह तलू तो आ जाए के तो जा शिकायत होई तो होगी ना। तार शिकायत होत होई ना हमनी हमर हो तोहरो कि ओ जे खाए के नहीं के मिलत नहीं के का कुछ सालों फरेज के तू ही जाना तड़ चुप रह। अच्छा ठीक बाटे तू तो हमारा के लिया के अपना घरे जा तड़ कि चलो चलो भौजी चलो। हाँ आ भैया बड़न तहार बहरे तो भैया बा ना बा हो तू जरूर रही हो जीवन भर उजके थोड़े रह जी हो। जीवन भर ना रही तो तू तो कौनो के कहानी पे ध्यान धरबा या चल जीब। आ हमारा से के बोलिया बतियाई हो नैहर में रही तो भाई भौजाई सखी सलेही सब कोई संगे हंसत रही बोलत रही बतियावत रही। वो ठीक बा भौजी हम बात के तार मानत नहीं के काता ठीक बा कहीं रहे के रहला खाए के रहला तू तार शिकायत होत रहला। अरे भौजी देखो दूगो रोटी कम खा बाकी अपना घर रहबू न तो कोई के बोली सुने के मजाल नहीं खे कि कोई बोल दे उल्टा पुल्टा। चल हो बहुत तू जाने ला अपना घरे हमार न सुख है चैन छीन तड़ तहार सुख चैन छीनतनी हम का करता बताओ अब घरे रहबू आ माई की हाँ मैं पागल रहनी हो कि तारा के अपन नैहर लिया के गोइनी मार कहत रह कि भौजी अपना नैहर लिया चल। नैहर कोई लिया के गोई रहलू हो तो हमहू तनी घूमला नहीं तू घूमला लू। अब बताओ तो अब गाँव पे चलो कम से कम जीवन में रह के रहबू जब तक भैया नहीं खत्म तब। आँख से तो तारा लौके के नहीं खे कहीं रहब अन्हारे लौकी का देखले हड़ा कुछ देखले हड़ा पूछाओ ना देखनी है कि हई कान से सुनत रहनी हो आ हई कान से निकाल देत रहनी हो तो बताओ जे हम किस्म किस्म के बात सुनत रहनी जान जा। हम तो कैसे रहब जाके घर में खुदे नहीं के पता। ए भौजी का हो अरे देखो बड़ी हमार प्यास लागल बा आ तनी मिठाई उठाई किन के लियावो ना हम पानी पी लही तनी आराम कर ली। बड़ा जना था कि कोनो बाजार में न सर सिवन में अब तन जाओ पैदल ले तार जानता है कि गाड़ी पे बनी कि पैदल चलता नहीं ना हमको बुझाता कि पैदल चलतन जा बाकी अगल बगल में फिर बाजार आ गाँव नहीं खे ई बड़ा त खैला खातिर मरथन आ हम बानी कि अफड़त नहीं जानले ही मैया बहनी कुल जानले सन कि कल जाई ए भौजी त हमारे पर सुत गइल हरी भौजी हो भौजी अरे बाप रे बाप बाप रे बाप ए भौजी का हो भाई मत नहीं कैसा रास्ता धरा देलू बड़ा अजीब गजब के गम कथा थे। ए सुना का हो ई न हाँ सर सिवन ह सर सिवान हो तो खराब रास्ता लिया धरा दिल वालू का लिया किया तलू वही तो तुम गम को तो बड़ी खराब जनाता कि बाप हमारा जोर से लाइट लागल बाप रे बाप ए भौजी भौजी हो खास छोड़ता नहीं आई परेशान में सुना हो अरे मारे जल्दी लिया के चलना त हम बेहोश हो जाई में जिगवे सुना हो हैं हमार न मैदान लागल बा तू बैठे जे है जिगवे ए जे बैठा सोच बैठ जा हेतर हां बैठ हां है ना हां धर आवतनी ना देखवा न हां आवतनी हां जल्दी आई हो तू ही का तू करत रहलू हो चुप रहो बाप रे बाप केन के हर गोइला कई छोड़ा तलियो है हम जानत रहे दिन ओ कि सिवानवा कनु झाड़ा फिरले में सुहे गम कटाटे हमरा जब कहली तबे डाउट होखल तनी मनी बाकी जाए दो भाई पेट गड़बड़ाई लो खिया देल वाली जा सरह जा चाली होली तो भाई उनकर बहिन तो पेट गड़बड़ाई पे ना करी। बताओ मैं गहूँ अब काटे लायक हो गई बा अब 2-3 दिन से वो गौरत है कि अब काटे लायक हो गई बा कोनो आके एकरा में लाइटिंग वोटिंग मत करसा आ ना तो बड़ा पूरा गहूँ काटे में हालत पंचर हो जैसे कि इतना ओकर गमक हमसे बर्दाश्त ना होला ना कि गहूँ हम अच्छा
वो हारी से पाक गइल बा पूरा बढ़िया से। हे आरी तन की दिक्कत हावे चला के वही आरी से काटत काटत यार आज कोनो तर घोड़िया ले घूम तरी ले नी चौगटा मार ले काटे लायक हो गइल बा की ना। हाँ हो दादा हम ना जन्नी हाँ कि रास्ते में जोर से लाग जाई। हाँ सोचा तो रही कि लाग जी तो मैदान ना तो बढ़िया ले एकदम पेट फ्रेश हो जाई और फड़त रही। लेकिन तो सोच लाग बा पानी किने छुअब हमारा लागत नो कि हो एगो बोड़े गो गढ़ा लौकता जरूरे पानी होई। और हम दूर कहाँ जाइब ताकब तो तकते रह जाइब ऐसे बढ़िया बना कि यही में घुस के या सोर देना मोर मैदान को ली। ओ जाके जान आए। अरे रा रा हटा चला जा भोसड़ी के कौन का वहां बैठा रे हरामी का बुझा जरा तो अरे निकल बाहर निकल क्या ओ हम का करी हेरा देखो वाला आदमी बोला था बुढ़वा ला शर्म ना लगा था गहूं काटे लायक हो गए भाई यही में बैठ के लाइटिंग करता हूँ हरामी कहीं की कमरा घर के आई रे हमार घरे जाना हो कहाँ विदेश से आके करा में करता हूँ ये पार्किंग है फुज गुछ करा बाकी का था कहना से हुए जाए दीजिए बाबा हमारा जोर से लाइटिंग लगता तो लाइटिंग लगा तो हमारा कपड़ा पर कर दा ये का कहता नी जी तो अरे तरकियों समझ में आखी कानी नहीं देख ले ऊ खेत खरियान गहूं कैसे भाई पाकल बा तो तरकियों समझ की पाकल बा कटाई त कुल एही में लाइटिंग करते कहिया ले सुखाई कहिया ले ना सुखाई हाला मत करे का मोहल्ला जान जाई मोहल्ला मोहल्ला सब जाला हमार मोहल्ला के मजा लेके के कारण में आके हक दिया आ तू एकरा में घुस गइलू कहां घर पर हमार घर यही जाना हर चलता हनी तो चलता हो हाँ ओहो उड़ाउआ उड़ौआ हाँ आजकल उड़ाउआ चलता सा खेत खरियान में गरी बड़ा पकड़ा तो वाला सा हमके ये सब नहीं के मालूम जानता नहीं हम सिंझुआ से आइल हनी मतलब ये कब रो कहता है हम समझे हाय ओ बोलो ले लू अरे बुढ़ावा अरे नते दो गला तरह मुड़िया ऐठो बूढ़ हो पुरानिया हो गला लास्ट शर्म नहीं का लागत तारा हमरा पर गंदा गंदा इशारा करता रहा आ दादा बू देखा बोला बा दादा बू तो हमरा के डेढ़ नंबर में का समझ ले बड़ा का समझ चिल्लाई बा चिल्लाई बा तो कहां चिल्लाई मारा मुंह पर चल के गिरबा वही गुहे पर मारे हरे में मार देखा तो तोरा के तारा मार गांव घर में छिनरा हड़ो छिनाना छिनरा भेड़ुआई गुंडाई ऊ त तहर लकले सकल से लौकता ठीक घाटिया बोल का चाहत है ना पका भाई चले बोल हरामी बोले अयो मारे का करी अयो बोल ए देखो हम के जाए दबा कि ना जाए दबा अबे का कर तो तू हे तर गंदा गंदा इशारा का करता रहा हमार काना में बाकी कोनो के बोलौले रहली भेंट ओट करे खाती अकेला वाली कोई साथ में अकेले नहीं थी हे जल ताका बड़ो बैठे दे बनी के एगो तलागा था बैठल हमर देवर हवन ऊ हां हमर जोर से लागल लैट्रिन ते आके मैदान करत रहल कि यार सच एगो बात कही ए बड़ो सुना हम त से एगो बात कही का बूढ़ बाड़ तार ई हाल बा जवान होखब त तू छान पहोरा भुंजत हो छान पना हो मचान पहोरा बुझत रही सुरबो ऐसन कुल बात बतेबा न त नरको में जगह ना मिली के कितना नरक कितना स्वर्ग कुल इजे देख ले ए त का खिसिया तनी जे हम आके गेहूं में आड़े लो था बैठल हनी चलो के उठाओ का काहे खातिर तो तना गहूं क्या काटी हसुआ लेके आते चलो सारा दूर से गहूं काट दो कर जा हंसो लेके आवा चल मसागे सके केर हां कथी न भाग जी तब बताइए सर सिवन में कोई सोच ना करेला का गलती हो गई काहे खातिर काटी करे बड़ो काबू काहे खातिर त हम कहत नहीं कि जाए दिन ना जलना नहीं अनजाने में बैठ गने गलती हो गेल माफ कर दे कान उठ बैठ कर कम ही हो नहीं खन हम बहुत हां हाथ तोड़ की जाए
और बढ़िया से ना कहीं लिखा रहे लाटरी जो जो हाँ निकाल जाए तो गांव के ना रहलू अब तो गांव के रहते तो तोहारा में का कैले रहती गति पते साला पूरा गहूं पूरा हमारा लागत है ना कि अब एकरा में ना तार आरी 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 ना बिछावे के पड़ी कि डर के मारे कर में घुसे ना आगो लग जी सरवा अपने टक्कर आई था छोड़ा भावतन की एक खरकवरी घूम रही बुझाता भौजैया हमके बैठा के भाग ना न गइल काहे से कि हम आवत रहनी हो तबे एमा पढ़त रहली हमको तो लगतो तो नहीं खे कि तो कथी के हर जाती है कि हर बैठल भी है बाकी भगवान के हम क्या कहें जा भौजी ये माँ पढ़त रहे तबे हम जाना नहीं कि जनात हमके बैठा के भागी भौजी ए उन्हें कहा जाता रहो ए हो भौजी ए सन्नी का हो आज हमरा संग जो ना उगी करे तवन उग रही तो का हो गइल हो एगो बूढ़ ना हाँ हमके पकड़ ले ले का करवा उतरलू कि पकड़ लेला तारा के बताओ तो बोलैले रहलू का क्यों के हो भौजी का कहता रहो कहतलू पकड़ लेला हो कैसे पकड़ लेला हो सोच करते रहे गहूं में आ गहुआ काटे लाइक रहला बुढ़वा बड़ा खतरनाक रछिना रहला हो मरला ना ना मरले ना हाँ अनसंट कुल के का कुल बोलत रहला अंड संड हां देख तारा के मरले नहीं खे ना तो उन्हें भाग मानावो ई काहे हो काहे अब सिवान देखो तो चारों पाके ताते गहूं काटला बिना मैला तू बिगड़ ताते आ तू ओने में जाके सिवाने में लिया कैल बोलो ओने बैठबू तो कोई छोड़ी बताओ अब जहां लागी तो हमें ना हाँ हम जानी है ना भौजी फरेश नहीं के भाई कहां जाए हैं सोचा तनी ना हाँ कहा जाए बुझा इतना बड़ यार बा घुस जाला कोनो में का यार ये मर्द के है भैया आ के ह आना रे हवा का साफ लौकत नहीं खे के हर बोला चला मर दे नहीं पकड़ा या से तो पूछियो सके हैं के हर बोला चला अरे देख के डरामा करतड़ क्या ना रही नहीं के लौकत भौजी का हुआ है के हो के ह हाँ हम नहीं खींची ना था तू नहीं कुछ ना ना कह तो यहाँ के ड्रामा करते हम ड्रामा करते नहीं बताओ तो अरे हे ने बानी हो आके हम ड्रामा करते नहीं कहता इतना सुघर बाड़ू तो के मरद ना मिलत रहला स सिंजुआ कलानी करा सिझुआ काला नहीं तो हेजा का करतड़ू जा तनी जा हमनी के मिले हम भौजी जा तनी अपना ससुरा ये हमर देवर हवन ई हां दो तो ये अनारा तो के लिया गई रहला ई ना हम लिया के जतनी निका के ए मर्द तू गजब आदमी बाड़ू हो का या अपना तार ससुरा नहीं होई त नहर से कैसे लिया के जाता नहर लिया के अरे कोई गाँव में कोई रहनी अपन भौजी के अच्छा तो वही लिया के हमके फिर से अपन गाँव में नया ससुरा लिया जाता ली सर अनहर बड़ा तो कैसे ससुरा इनकर पहुंच गेला का से अरे हम लिया के भैया, बदले इनकर बियाह ओकर है ना हमारे भैया से तो हमारे गाँव में आई रही हो अच्छा आ गाँव से हमके अपन नैहर लिया गुरली घुमावे खातिर हां आ फिर ससुरा हमके लिया जाता ली अच्छा ई बताओ कि गाड़ी घोड़ा तो हम लोग के ना मिलल ह भौजी के समझावो ई पढ़ावे आई बनो के कहां से हम पढ़ावे मास्टर मास्टर ना है हाँ। लड़का लेकिन के चिन्ही ना नस ए सुना जन सोचा त तनु बात नहीं बात खिजला बतले बा तू तो सोच बाड़ू एगो ई रिक्शा क ले तू जा 200 ना 400 रुपया ले तस चाहे 150 ले तस बैठ तू जा अपन देवर हो जाई चल जाई तू जा त खेतवा में गेहुआ में है निया काट ढेर दूर नहीं जाने के रघुनाथपुर जाए के बा जान तल भैया वो भौजी के लागल हई वाला लगते बाड़ी वैसन अरे वो नहीं के बात मत नहीं भैया हां इनका लागल बाथरूम है ना बाथरूम कहतनी लाइट लैट्रिन ओ तो उहे गोइली है ओने हम बैठल रहनी है तब आइली है ना तब जाए के घरे तू अपना साफ मूर्खे न बाड़ा तारा लौकत हइए नइखे त यही जे रहता है जे बैठ के काम फरिया गई रही एनिए ना बैठल रहली हो जब अगल बगल में केनी गैस छोड़ते तो बर्दाश्त नहीं करो तुम अब झड़प फिर बर्दाश्त करता चलो चलो सर जुग जमाना कितना खराब बा जा दे भैया तहनी एक राज में जाए तो आखी से ना देखनी तो हम का कहीं जा अब हो जाता नहीं तोरी के पूछा लिया